ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो नारायणाय। नारायणीयं दशकं 4 श्लोका 15। अर्चिः आदिगतिम् अर्चिः आदिगतिम् अर्चिरादिगतिम् अर्चिरादिगतिम् ईदृशीम् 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 अर्चिरादिगतिमीदृशीम् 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 व्रजन् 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 अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं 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 न भजते न भजते न भजते जगत्पते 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 विच्युतिं न भजते जगत्पते विच्युतिं न भजते जगत्पते विच्युतिं न भजते जगत्पते अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक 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 भवद्गुण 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 उदयान् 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 सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तम् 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 अनिलेश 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 पाहि मां पाहि मां पाहि माम् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम् अर्चिरादिगतिमीदृशीं व्रजन् विच्युतिं न भजते जगत्पते सच्चिदात्मक भवद्गुणोदयान् उच्चरन्तमनिलेश पाहि माम्